अरे ओ जोजी भौजी, तोर डौका घर में हेवे कि नहीं वो? ए जी सुनो तो, गुड्डू क्यों सुबह सुबह से नरिया रहा है, जरा देखो तो जी जाके। ये साला बेटा सुबह सुबह भात साग खाए के समय में बेरा में आ जाथे। अरे रे भोभला, का हो गे रे? सुबह सुबह नरियात हस बे, अतेक भात साग नहीं दे का? मोटली दाई ह तोला। का पकलू भाई, तहूँ ऐसे सवाल पूछथस ना, जेकर जवाब नहीं मोर कना। वो मोटली दाई ह कभू खिलाही, कभू जनम में हे। सुबह सुबह वह पानी भर के आवत हूँ, एक ठक नाश्ता तक नहीं बना रहिसे। अब देख ना, खेती खार के बेरा हो गे, के खेत जाहूँ मैं ह। अच्छा, त ले भाई, बैठ आ। ये हुआ ना असली दोस्ती। हाँ भाई, हाँ। कस ओ जोजी भौजी, का साग रांधे हस? कुटू साग तो रांधे हूँ गुड्डू, थोड़ा खा के भी चला जाना आप। अरे का बात है भौजी, तोर हाथ के साग तो अब्बड़ मिठाथे, मैं तो खा के जाहूँ देखबे। हाँ, साग मिठाथे बे, एखर तो कछु साग ह अच्छा मिठाबेच नहीं करे। मैं तो कभू एखर साग ला अच्छा खाएच नहीं हूँ, तोला कतेक बने लगथे ता। क्या मैं जो साग बनाती हूँ आपको मिठाता नहीं है? तो इतने दिन से कौन तुम्हारे लिए तुम्हारी माँ बना रही थी, हैं? इतना दिन से चाव से खा रहे हो और मेरा ही बेइज्जती करते हो, शर्म नहीं आता आपको? नहीं वो मोर जोजी डौकी, मैं तो मजाक करत रहे हूँ। तोर साग ह तो अब्बड़ घलो मिठाथे, मैं एकदम चाव ले खाथों। ते हा दिल पे मत लेकर, मैं तो मजाक करत रहे हूँ। अच्छा मजाक कर रहे हो तब तो ठीक है, और मजाक नहीं कर रहे थे तो मैं अभी अपने मायके चली जाती बैग उठा के। हैं? बार बार बजे मोर डौकी ले, हैं? ते जब भी आथस रे भोभला इसने लड़वाथस, मैं का बताऊं? अरे ये सब बात तो होते रहिथे भाई। चल खेती खार के दिन आहे, खेती खार ला देखबो भाई, थोड़ा बुल के आबो, डोली मन में पानी भराए नहीं भराए त चल। मैं निपोर नहीं जाऊँ, निपोर नहीं जाऊँ। सुबह सुबह के बेरा मोर दिमाग खराब करे है, जा जेन ला बताना है बता दे जा। कहाँ नहीं जाऊँ किथे रे रोगहा भड़वा, हैं? खेती खार के दिन आहे, जा कनु बुलिया सन आ जा, जा भोभला के साथ, हैं? मैं नहीं जाऊँ कहाथों, भात साग मैं नहीं खाए हूँ। कैसे भात साग नहीं खाए तभी खटिया में सो जाबे कर। जाए कनी खेत खार ला देख के आबे तहन खाबे। जात हूँ। अरे भोभला चल जाबो, जल्दी आबो। साला तोर वजह से मैं भात साग नहीं खाए हूँ। हाँ भाई पकलू, सुख काम में देरी का है, चल चल। ए दाई से ओ, बड़का दाई अब्बड़ कन गुंडी ल बोहा के देखत हस, अपन बजा मारत हे। अरे जा ना रे भड़वा, जल्दी पानी लाबे, अजरहा नहीं तो। का बताओ रे, ला तो डरे हूँ पानी मोटली दाई, आ एक कनी उतारबे तब तो मैं उतारहूँ, हैं? कैसने मोर गोड़ हाथ हे, उतार डरहूँ पानी ला। नहीं, आवत हूँ गा बेटा, आवत हूँ, आवत हूँ। हाँ सी, मैं का दुख ला गोठियाऊँ संगवारी हो, सावन हो चाहे भादो हो, रोज पानी भरना हो, मोर तो ड्यूटी ही हरे, का दुख ला गोठियाऊँ। का दुख ला गोठियाबे रे रोगहा भड़वा, अभी दू घुसा मारहूँ त मुड़ डरबे ही जगह, अतेक मनमाने तोर दुख ह तो पहाड़ ह तोर ऊपर ह कूद पड़त हे, हैं? देखत हो तो गांव के पूरा लइका मन वहाँ पानी डोहारत हे, हैं, अपन डोकरी दाई ल सुख देथे। ते ह तो निच्चट अजरहा हरस, एक ठो गुंडी लाए पानी 1 घंटा में, अब मैं होतेंव त अभी तक पूरा गांव के पानी ल भर डरे रहितेंव, हैं। कस ओ मोटली दाई, तोला एको कनी के शरम लगथे नहीं लगे तेला बता नहीं ते ह, हैं? पूरा गांव के पानी ल भरे बर तोर जांगर ह उतिरा जाथे, हैं? अउ तोरे घर में पानी भरे बर तोर जांगर खिया जाथे, हैं? अतना सुंदर तोर जवान नाती ला ते पानी भरवाथस रोज रोज के, अउ बखानत रहिथस, एक कनी के शरम नहीं लगे ददा? का शरम लगही रे, का शरम लगही रे? हैं, रोगहा नहीं तो अजरहा, एक गुंडी पानी लाए बर अउ गोठियाए बर 10 तरह के गोठ। जा ए गुंडी ला भीतरा अंदर, हैं? एक कनिक में एकर जांगर उतरा जाथे। मैं का बताओ रे, आनी बानी गाली देल तो कोई तोर से सीखे है, बखाने बर तो कोई क्लास तोरे सीखी तब बने लगही। अब्बड़ गाली मनमाने देथस। मैं निपोर नहीं ये करता, मैं जात हूँ भैया पकलू कना, मैं हा खेत खार ला देखे जाहूँ। जा ना रे रोगहा, घर के एक गुंडी पानी लाए बर तोर जांगर ह जियान परत हे, खेती खार के काम ला कैसे करथस महूँ ह देखत हूँ। जा। त मैं खेती खार के काम नहीं कर सकत, तैसे सोचथस का? मैं भी जात हूँ खेती खार के काम ला त मैं करत हूँ, कौन सा मोर बाबा आथे, जात हूँ मैं हा। छूतवा नहीं तो। हाँ दिया सही रे, गुंडी के पानी मोला अंदर भीतरार लगी, ये रोगहा जरहा आधा काम ला करके छोड़ के भाग जाथे। बे साले भोभला, तोर वजह से मैं अब्बड़ मार खात हूँ, हैं। मोर डौकी दाई ह मोला तोर वजह से अब्बड़ बखानथे। डौकी, डौकी, मोर डोकरी माता भी तोर वजह से एकदम चढ़ा ले हे, हैं। ते ह ना भोभला भाई, अपन डौकी के साग के तारीफ नहीं करबे त गाली खाबे नहीं खाबे, बखान बता, हैं? त बने बनाही तेला बने बनाही किहूँ, अउ खराब बनाही तेला बने बनाही थोड़ी न कहूँ। अरे सब ला छोड़ भाई पगलू, ओदे गाँव के मनखे मन देख ना अब्बड़ झूमे हे, आ होती चल तो देखबो। अरे, कतेक बड़े सांप ह निकले हे रे, लात लौठी ला लात, लात, पानी चाब डरही हमन ला भाई। एहा कदे मेरा ले लाहूं रे, महूं घरे लात आत हूं, नहीं, लौठी ल ते लात अउ घर ले। कोने रोगहा हो, हमर गाँव के नाव दे तल तुमन मारहू कथो, हैं? लावा तुमन ला मारत हूं डंडा में, हैं? कतेक तुहर मन के चर्बी ह आगे हे ता, हैं? कतेक सुग्घर सावन के सोमवारी मा एदे निकले हे नाग देवता ह, त बने दूध पिलातिस, बने पूजा पाठ करतिस, त कहाँ पाबे? ए रोगहा मन ह एक लोटा जल तक नहीं रितोय। ए पकलू, देख तो टोनही दाई हमन ला का कहत हे, एक लोटा जल नहीं रितोन किथे हे। अपन हम आप गुस्से आए हे, नहाए धोए नहीं तेन ह, कभी के सोमवार मा एदे पूजा पाठ करत हे, देखत हे हमन ला कैसे कहत हे। बसुआ का बसुआ रे रोगहा, हम डेली नहात हन, हैं? हम रोज नहात हन, हमन ला ऐसे बसुआ मत के, ते नहीं नहास, हैं? चल भाई, ये जग ले रेंगिन, ये मन ह तो अब्बड़ आतंक मचात हे। आओ ना रेंगा रे भड़वा हुआ, छुतवा नहीं तो, पूजा पाठ करत रहिथे, गुल करा नहीं दे। संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस अउ हमर नाग देवता कैसे लगत हे वीडियो हा, तेला कमेंट में जरूर बताहू अउ अपन नाव गांव सब ला लिखू अउ हमर वीडियो ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के वीडियो में हमन यही तक समाप्त करत हन।